राव जी फिल्म स्टूडियो रे सभी दर्शकां रो घणा मानो हार्दिक स्वागत है। राम राम सा। आज आपां रे साथे राणा राम जी राव जुड़िया है, जिको आप लोगों ने बतावा लगे मनुष्य को कैसा नेम धर्म रखना चाहिए और कैसा नहीं रखना चाहिए। तो आ बात आप लोग ध्यान लगान सुनजो, केड़ीक लागे कमेंट करन बताई दीजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते आप लोग राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो। हमें आ बात आप लोगों ने राणा राम जी सुनावे सा, ध्यान लगान सुनो सा। जण गुरु जी काई केवे, कोई भी नेम झेलो, छोड़जो मत। जण उण टेम रे माई बे बस्ती रा सभी लोग बैठ रिया, बे भजन हुणता रिया, गया घरे। आप आप रे घरे गया, जण कोई भगवान रो नाम झेलियो। ओ संसार है अपणो एक मोह जाल है और कईं नहीं है। ओ जीव आवे उण दिन एकलो आवे और जावे उण दिन वो एकलो ही। इण हाथे कोई नहीं हाले। आपां केवां कि भाई वो बेटो है, पोतो है, भाई है, परिवार है, लुगाई है, टाबर है, ये सब अपणे एक शर्त बणियोड़ो है। भगवान जाल में नाख दिया आपणे। भाई जाल में नाख दिया, अगर वो जाल में नहीं नाखे तो जीव रो जीवन पार नहीं वे। वो तो एक आपणे मोह जाल बणाई दियो। अब गुरु जी कियो भाई कोई नेम झेलो, वो छोड़जो मती। ओ के करियो कि बठूं घरे गयो न घरूं एक लाटो गवार को बी लाटा कने मांजी ढालियोड़ी, ओ आप रे जार बठे सुई गयो। वो बी जगह जान सूतो, थोड़ी नींद आयगी। रात रा एक वो आयो पाड़ियो, वो आन गवार चरणो स्टार्ट, गवार खावणो चालू कर दियो। वो गवार खावणो चालू करियो, ओ मन में नींद जागी, मन में विचार करियो, ओ कियो रे बेटो पाड़ियो आयगो न गवार खाई, गवार खाई जी। ओ अठी उठी ध्यान कियो तो बठे कोई कने कुचरो हो कोनी, गेड़ी गोचो हो कोनी। ओ रीस रे माई गयो बी पाड़िया ने काढ़ण वास्ते, पाड़िया रो पूंछड़ो पकड़, पाड़िया रो पूंछ पकड़ियो और उण टेम रे माई खूणी री लगायो फटकारो न के पाड़ियो आगे रवाने। अब वो पाड़ियो रो पूंछ तो झेल लियो, पण बिने बा गुरु जी वाली बात याद, बा आयगी याद बात। गुरु कियो रे भाई कोई नेम झेलो, वो छोड़जो। ओ कियो रे बेटो, हमें गुरु जी कह दियो नेम झेलो, छोड़जो मती। अर ओ नेम रेगो पाडा रो पूंछ। अर जे हमें वो नहीं छोड़ना, तो मामलो अपणे तो गड़बड़ है। पण चलो, हमें आज तो गुरु जी री बात पार। अब वो के करियो बे, एक हाथ हूँ झेलियोड़ो पूंछड़ो, वो पाड़ियो आपरो झुरको बेवे, पाड़ियो कियो रे बेटो पूंछ छोड़े कोई। ओ बेटो आपस में दांतिया करी। जण पाड़ियो काई करियो, थोड़ी स्पीड बढ़ाई। पाड़ियो स्पीड बढ़ाई, ओ पूगो जो दूजोड़े हाथों, दोनों हाथों वो पूंछड़ो। दोनों हाथों पूंछड़ो पकड़। अब वो जोर हूँ कोशिश करे पाड़िया रो पूंछ तोड़ने। पाड़िया रो पूंछ कहूँ टूटे? पाड़िया ने डर बड़ियो रे के बेटो ओ आपणे कूटी। पाड़ियो 80 री स्पीड दौड़नो स्टार्ट। तो पाड़िया रे बराबर दौड़ीजे। अब वो झोटो दौड़े और दौड़ता दौड़ता एकदम वो भाई राम लारले पाड़ ठोकर खान पड़। अब वो पड़ियो पाड़ियो तो ही पूंछ छोड़े नी। ओ बेटो बिने कांकरा में ठिलडीजे। भाटा पत्थर के माई ठिलडीजे और बी पगां रे लोही पड़नो स्टार्ट। ओ कियो मरणो कबूल है, पण गुरुजी रो वचन तो झूठो नहीं जाऊंगा। मरणा कबूल है, पण गुरुजी कह दियो तो पार। ओ बेटो दोनों हाथां में पूंछड़ो झेलियोड़ो पाड़ियो कियो रे गवार घणा ही खाया, पण एड़े धणी रो आपां आज ताई गवार। आखिर में पाड़ियो रो पूंछड़ो टूट। बो लारे खून रा बाळा बेवे, पाड़ियो रो पूंछड़ो टूट गो। ओ पूंछड़ो हाथ में लियोड़ो और बठे आयो। जेड़े गुरुजी री तो सत्संग चलती। ओ वो बेटो पूंछड़ो झेलियोड़ो हाथ में न पाछो हुतोड़ो रात रा पाछो सत्संग रे में। के ने करियो सत्संग चलती, वो बठे गयो और गुरुजी बोले कि भाई कोई नेम झेलो वो छोड़जो मती। ओ कियो रे बाबजी, हेटा पड़ां न पग लागे तो लागे, पण टूट जा तो ही नी छोड़नो। बाबजी के पर टूटे भळे के, झेले भळे के। अब उण टाइम रे में गुरुजी कियो भाई नेम झेले वो छोड़नो नी। ओ कियो बाबजी नी छोड़ना जण भोजन कहूँ जीमां। इन तो हाथ में झेलियोड़ो वो पाड़ियो, दोनों हाथों पूंछड़ो पकड़ियोड़ो। ओ देन मिलियो रे गुरुजी, मैं नेम नी छोड़ूं तो पछे जीमूं कहूँ? गुरुजी के हाथ हूँ। अरे एड़ो के नेम झेलियो जो थारूं छूटे को? के नेम झेलियो? के ओ बिने कांबळियो ओढ़ ने सर्दी री टेम ही वो पूंछड़ो काढ़ परो अन गुरुजी रे हामी हूँ ऊंचो करे, मांयूं खून रा टिपका। गुरु कियो रे तू जलम रा घर कर दिया। अर तू पाड़िये रो पूंछड़ो तोड़ ले ने। ओ कियो बावजी, मैं जलम रा घर नी करिया, थे ईज करिया। थे कह्यो कि भाई कोई भी नेम झेलो वो छोड़ जो। अब म्हारे हाथ में ओ झेलियोड़ो, मैं थारो नेम तो राख दियो। अब थे को तो इने छोड़ूं, अर थे को तो छोड़ूं को, हाथ में ही राख लूं। गुरुजी कियो रे कोई मूर्ख है। जण पाड़िये री पूंछ बिने कियो, एक पाड़े नाख दे, मैं थने ओ नेम नी भोळायो। मैं तो ओ नेम भोळायो कि एड़ो कोई नेम झेलो जिणूं आपां ने फायदो। भाई एड़ो आपां नेम झेलां जिकनूं आपां ने फायदो मिले। ओ कियो ठीक है बाबूजी, जण आ बात पहली कहणी तो मैं पाड़िये रो पूंछड़ो नी पकड़तो। मने तो ठा कोनी। पण हमें फायदा आलो नेम झेलो। ओ बठूं घरे गियो। ओ कियो हमें एकला आपां नेम झेलां, जे लुगायां नी माने तो बो नेम पछे पार है पड़े कोई। अब ओ गियो घरे जान लुगाई रे आगे बात करी के आपां एक नेम झेलां। लुगाई कियो बोलो के नेम झेलो? तो तू रीस तो नी करे? तो मैं बाल ने रीस करूं, नेम थे झेलो और मैं क्यों रीस करूं? तो आपां एड़ो नेम झेलां जको घरे कोई आवे बिने पाणी पावां कोई। अर ने रोटी जिमावणी। केड़ो ही आ जावे, पाणी पावणो नी, रोटी जिमावणी नी। वा लुगाई री बा हावती बात। लुगाई कियो वा सा, ओ काम तो थे चोखो झेलियो। तो ओ नेम बड़ो आछो। जणा धणी कियो देख पार पड़े तो नेम झेलणो। बा लुगाई कवे कि पार पड़े तो नेम झेलणो और नी ना ऊंधा नेम झेलणा कोई। बो के नहीं सा, मैं तो उठ प्रण ले लियो, मन में विचार करन आयो कि ओ नेम आपां पार। जण गांव के बीचे बे रेवे, अर बो नेम झेलियो कि भाई मिनखां ने पाणी नी पावां। तो बो नेम कद पार पड़े? गांव वे जठे गांव में तो मिनख आवता जावता रहे। अब गांव के मांई बिने घरे आवे, कदी एक ने काढ़े, कदी दोयां ने काढ़े, पछे रोजीना बो किने ना देवे। लुगाई कियो धणिया, घरे आयोड़ो मेहमान भगवान समान वे और है ज्यूं आपां हूँ काढ़ीजे को। धणी कियो मैं तो नेम झेलियो, जणा वो घर छोड़ो, आपां हाल जावां कांकड़ में। अब एक कांकड़ रे मांई जार ढाणी मांड ली और बिंगे कने कोई ढाणी एक ही कोई नी। अबे बिण जगह बे रहणा स्टार्ट। बे रहणा चालू हो गया जणा ढाणी के मांई खेतां में कुण जावे? बे आपरा दो ही मियां बीबी राजी, तीजो कोई नी। इयां करता करता एक आदमी रे देवासी रे कोई साइंड गमगी। बे बापड़ा फिरता फिरता पतो करता करता कठी बे ध्यान करिया गांव में आया, पूछ्यो भाई म्हारे कठी साइंड रो कोई पतो है तो बताओ। और पछे पूछ्यो भाई आगलो गांव कितनी दूरी है? कि 4 कोस। बीच के मांई कोई ढाणी आई? कि ढाणी तो एक है पण बा ढाणी तो नी जड़ी, बा ढाणी काम की कोनी। बे पूछ्यो रे ढाणी काम की क्यों कोनी, घरे कोई रेवे कोनी? तो घरे तो रेवे, पण बे नेम झेलियोड़ो, बे रोटी किने जिमावे कोनी, ने पाणी पावे। जण दो आदमी देवासी, बे पूछ्यो कि भाई आ बता बे घर में जीव किता? तो घर में दो ही लोग लुगाई। ए कियो बे पी तो म्हे पियां, बे जीमी तो म्हे ही, बे न जीमी तो म्हे जीमां को। ए बठूं दोनों भाई बे रवाने। ए देवासी रवाने हुया, रवाने हुया बेता बेता बो के करतो कि घर के बो गडाल बणियोड़ी बिंगे बारले पाड़े बैठो। पहली टेम बूढ़िया बा बाण होती, बाण ने कूट में नोड़िया डोरिया काढ़ता। हाँ, मूंज ने। मूंज ने बैठे कूटता। अब वो बी गडाल के आगे बैठो और बिनूं मोगरी हूँ कुटाई करे, और जेड़े बी खेड़ा री माठा में देखी के बे आवता दिखी। ओ मन में ज्ञान करियो और बैठो, ए बड़े मक्कू करनू। अब कांकड़ में आपां बैठा, अर ए भळे अठे, ए दोनों ही जावता रामा सामा। भाई मिनख रो इज कायदो बणे, जठे जावां जठे रामा सामा तो। ए जान रामा सामा करिया। रामा सामा करता पण बो आगलो बोले नी। भळे बे जोर हूँ रामा सामा करिया जण कियो कि इने हुणीजे कोई। जणे कियो कि भाई तने रामा सामा करां तू बोले कोनी। कोई कानूं कम सुणीजे। जण बो बोलियो कि मने तो नी हुणीजे, बोळा थे न थारा बाबा न दादा न पड़दादा हगळा बोळा। मैं कोई बोळा। ए कियो जण भाई बोले कोनी, के हुयो? के थारे दिन बजे ही और थे थारे आगले गांव। अठे मैं रात रहूं कोई। आयोड़ का दिन बोलियो रे, अजे रात री कीं बात कोनी, थारे कने आया, पाणी पाणी तो पा। ओ के मेरे तो नेम लियोड़ो, कोई पाणी है न कोई रोटी है। ए देवासी दोनी या मूर्ख। ए कियो रे के पाणी पावे, लियो कनी माचा लान ढाळो करी अठे। अभी बह जाओ तमे, के आप कोई मेहमान थोड़ी आ। ए बी गडाळ के मांई माचा ला परान ढाळ ने दोनी। खन्ने एक टांको पाणी ऊं भरियोड़ो होद। बिन दूजोड़ा ने कियो जा एक बाल्टी भर लिया। बो पाणी ऊं बाल्टी भर लायो। दो लोटा पाणी पियो न चार बाल्टी पाणी नीचो। के बिने बा रीस। अब रीस घणी आवे पण बो करे के, बो रेगो एक, अर बे रेगा दो। ए कियो रे बेटो, आज मामलो गड़बड़ है। हमें जे यार माथा फोड़ी सिर फोड़ी करां, तो ए हमारे अठे पटक पछाड़ करी धुआं बोला, फैकड़ बजाए दे। जणो मांयले पाड़े गियो लुगाई कने। ओ जान देन बोली, आज अपणो नेम टूट जाई। लुगाई कियो नेम कहूँ टूटे? एक दो मूर्ख आयोड़ा, अर मांजी ढालियोड़ा बैठा, दो लोटा पाणी पियो, चार बाल्टी रे पैंकड़। लुगाई कियो, मैं हमार अठूं हाथों हाथ काढ। थारूं ए नी जावे, मैं नहीं तू काढ दे। बा लुगाई आई बारे, बारे आ परी दोनां रे बे चारूं मेर चक्रो। दोनां रे चारूं मेर गिड़को दियो, गिड़को देन थुथका नाकिया। जणा एक मालधारी कोई डरकणो, एक देवासी मजबूत। अब वा ज्यूं थुथका नाके ज्यूं बो डरे, बो मजबूत काळजा आलो बो पूछे, बाई थुथका घणा नाके, बात के, बात तो बता। आ कियो भाई मिनख कने मिनख आवे और रात रुको तो माने कोई तकलीफ, थे भले रुक जाओ, पण मेरे एक अठे सिस्टम है, रात रा आधी रात रा एक डाकण, बा डाकण रोजीना आवे और रात भली रुको भाई, अठे डाकण आए जो थारा पैंकड़ है। के वो लागो एक ने डर। ओ कियो रे धूड़ इने ढाणी ला हालो कनी आगे धोरा माथे हुई जावां। ए बेटी डाकण की पैंकड़ है, बोलाई दे। जणा उण टेम रे मांई बो दूजोड़ो कियो रे भूत देखिया, पलीत देखिया, पण डाकण मैं तो आज ताईं देखी। आज हमें आगे जावां, पण हमें को जावां। बिने कह्यो कि मैं आ ढाणी तेरी हमें छोड़ां, मैं तो हमें इती बैठ रहा। आ डाकण देख और बचे अठूं आगे। अब बेटो तो कोड लागो। लुगाई मांयले पाड़े गी, बो धणी पूछ्यो, की करे? बे जाता रिया आगले गांव। आगे के गांव जाता रिया बेटो, बे तो दोनी कोड करे, मैं तो डाकण देख। उल्टी बच गया। तो के बे तो बेटो दोनी कोड करे, मैं तो भूत देखिया, पलीत देखिया, पण डाकण देखी को। मैं तो डाकण देख। मैं तो अपना। जणा बोलो, धणी बोले कि यूं करे, तू बणाई दे रोटड़ी। देखो, अठे नेम कुणी देखे कोनी, नेम अपणो भेळो ही है, और ए जीम लेन आपां ही। लुगाई कियो इयां कीकर नेम तोड़ दां? ताक, हाँ, रोटी तो मैं नी जिमूं। अरे रोटी नी जिमावे जण मारूं भूखो। मारे तो पेट में कुकरिया क्रिकेट मैच खेले, आंतरा जूतम जूत आयोड़ा है। पेट में कुलाट बाजे। आ कियो धणिया थोड़ो हेंठा रहो और थे बैन पाड़े जा परा मांजी ढाल लो और बठे जान सूई। अर तो होणो के पेट भरी वे, अर तू रोटी तो बणाई जणा वे, तो रोटी मैं बणाई दूं, थे बैन कन सूजो। तो तू रोटी बणाई जणा बे तेरा बाप इता खतरनाक है, बा रोटी आधी ही की बे ले जी। बे है नी दोनी मूर्ख है, रोटी थने बणावण दे। आ कियो रे मैं बणाऊं तो मैं बारे ही ठा पड़ण दूं। बारे कोई हुणी जी देखी जण ठा पड़ी के रे रोटी ठा पड़ी। तो के तू यूं है कि रोटी थूणा में आग जगावणी पड़ी। तो बारे देखी, पछे रोटी बणाई जणा थपको बाजी। अर थपको बाजियो नी बे काना रा हरवा, अर फट आ परा रोटी खोई। आ लुगाई कियो मैं थपको ही नी बजाऊं। थपको नी बजाए जण के रोटी बणाई, मने भूख मारी। तो थाने भूख नी मारूं, मैं यूं करूं, परात रे मांई ले आटो और बढ़िया गाणी माणी एक रोट बणाऊं। और वो गाणी माणी रोट बणाई और बढ़िया फर्स्ट क्लास खीरा में बा रोटी हेक दो। हेक और थारे एक बाटियो मैं देसी घी में चूर। तो मारे चूरी बाटियो जण बुलाऊं ने थने आणो। तू आई तो खरी, कह लो, हालो सा पति देव भोजन। इतो केवो तो बे तो बे मारू पहली बे आई। बे मारू पहली आई परा, और मारू पहली आई ने बे थारो चूरियो बे खा आई। ए नीना तू यूं कर, पांती आई थोड़ो थोड़ो घा दे, ए राजी खुशी हूं जिमाई दे। आ कियो रे थे डरो मती, बारे कन जान सु जाओ, और मैं थाने हेलो ही करूं कोनी। तो हेलो नी करी जण के भूखा मारी? तो भूखा नी मारूं मैं। थे एक बारे कन हो जाजो, नींद ले लेजो, और रात रा आऊं बठे बारे, बारे आगे थारे पग रे एक डोरी, डोरी बांधूंला, हेठी डोर बांध और रोटी बणते ही चूरियो चूरते ही मैं होळो होळा इशारा, होळा होळा इशारा दूंला, खेंचूंला बा डोरी, जण थे कोई हाको करणो, दड़बड़ बी डोरी मांई। ओ कियो बेटो है तो दिमागी। आ बात हगळो मने हकरी। क्यों भाई, नींद ही आ जावे, नींद आ जाए तो वो टेलीफोन रे जो फट बिनु ठा पड़े। ओ कियो जण मैं बिन कन हु जाऊं। ओ बे दो हुता, दोयां कन जान मांजी ढाल ली। मांजी ढाली, इने आयगी नींद। अब वो डरे जको बिने नींद नी आवे। बिनो काळजो करे फड़क फड़क, डाकण आवे, क्यों डर तो लागे। एन दी जगह। और दूजोड़ा ने जको बिने डाकण देखण नो कोड। बो कियो रे बेटो नींद आई नी, डाकण आन कठी उठ जाई। बो जागतो, बो घर रो धणी ने नींद आयगी। और डरे जको बो के करियो, चादर ओढ़ियोड़ो हुतो, मुंह ही बारे नी काढे। डर लागे, बिनो कायदो है, ओढ़िया बस मुंडो ही बारे नी काढे। अब उण टेम रे मांई बा रात री टेम बा लुगाई आपरी रोटियां वोटियां बणावण री तैयारी करी, बिन पहली आय परी बिन धणी रे पग रे बांध दी बा डोलड़ी रस्सी, रस्सी बांधन बा रस्सी आपरी इधर झूंपड़ा में लेगी। आ मांई आपरी रोटी री तैयारी करण लाग री। ओ वो नी डरतो, बो के करियो, पाणी पेशाब करण वास्ते बारे बाहर निसरियो के भाई हालां बारे मांई पाणी पेशाब करिया। बो पाणी पेशाब करने जावे और बो जठे पग बांधियोड़ो बी देखी ने बियो और बहता बहता बो पग में बैठी डोरी अड़ू हो गई। ओ कियो रे बेटो ईत भड़के तेजा ताण है। तो बेटो ओ भळे ईत के ताणो ताणियो है। ओ हावळ ऊभो रे परो देखियो तो चांदणी रात दी, बो बिने धणी रे पग रे बा डोरी बांधने। अर बा डोरी पाछी मांई घर में गियोड़ी। ओ कियो रे, ओ कोई डाकण नो टूणो है। जिकने पग रे आ डोरी बांधियोड़ी वे, बिने डाकण खे कोई। ओ बेटो बारे पाणी पेशाब कर, अर पाछो आय, अर बिंगो पग खोल परो और आपरे पग रे बांध, ओ आपरो सोई गो। ओ पग रे बांध सुतो तो नींद तो इने आवे नी। बा लुगाई काई करियो, बढ़िया फर्स्ट क्लास देसी घी रा चूरमा चूरिया। मांई पाव एक घी घातियो। दो बो एक शक्कर नाखी। अर बणाई चूरियो एकदम बढ़िया फर्स्ट क्लास। अर बे डोरी ने होळे होळे ताणनी चालू। ओ देवासी मन में ज्ञान करियो रे बेटो, डोरी हूं आगे पाछे तणीजे कीकर। भाईरो ही भाजे नी। अर आप ही बैठिया तो खंचीजे कियां। अर भळे बा लुगाई हूं असारो, डोरी रो असारो करियो। अर डोरी खांचे और उण टेम रे मांई ओ देवासी कियो रे बेटो मांई अड़बड़ाट और है। तो अक भली डाकण वो, भूत वो, पलीत वो। ऑटोमेटिक बैठी आ पग री डोरी खंचीजे कीकर। हमें आप खुले नी एकदम। लुगाई जाणियो रे धणी ने नींद खाटी नींद आयगी बेटो, आगो पाछो ही वे नी। लुगाई ही डील में हेठी। अड़ने वो देवासी कियो रे बेटो खांचा ताणो करे, आने की गड़बड़ नी वे। देवासी काई करियो, दोनों हाथों ईसा पकड़। ईसा वे, ए दोनों हाथों हेठी पकड़ ली के आनी बैठी डाकण की खांच नी ले। हेठी वे तो खांच ही ले, पैकड़ बोलाई दे। आ माइले पाड़े, आ देखियो रे भाई, बिने नींद आयगी, जो थोड़ो जोर हूं खांचा। आ हामी भीत हूं पग भिड़ाई, दोनों हाथां में झेल वो बंधणो, जोर हूं खांचियो जको तो माचा में ठीडी जणो। देवासी कियो रे बेटो भूतणी है बा डाकण हेठी है। तो अक बेटी माचा हमें तो ठीड़े। तो अक बेटी बड़ी खतरनाक है। बो डरतो बापड़ो ओढ़ियोड़ो न हुतो भी साल माथे। अब उण टेम रे मांई बो हेठी छाती आलो बो कियो रे हालां तो खरी, देखां तो खरी डाकण केड़ी है। भाई देख, आपां ने नी दारी तो दूजोड़ा ने लो मार लेवां। ओ माइले कानी जावे, अर बा के करे, बा डोरी ने भेळी करे, ज्यूं ज्यूं बा डोरी हीदा रे झूंपड़ा में जावे। ओ कियो बेटो यूं झूंपड़ा रे मांई मांई कीकर जाए? अर बिल्कुल या डाकण की इन मांई है। ओ हीदा आळे झूंपड़ा में जान आडो खोले, मांई बे थूणा में आग जगे। ओ कियो बेटो अठे डाकणियां आकणियां तो भळे दीखे को। अठे ओ टेलीफोन कोई दूजो ही है। ओ मांयले पाड़े पग दियो न के पगां ने कने थाळी। ठेको लागो। ओ ठेको लागो जठी हेठो बैठ। हेठो बैठियो यूं टंटोळा मारिया। अंधारी रात अंधारो रेगो, मांई दीहे नी, बट चिमनी चानणो करे कोनी। हाथ फेरियो न के मांयले पाड़े बो चूरियो गीलो गीलो। ओ कियो बेटो पीलो पीलो भळके। ओ मन में ज्ञान करियो रे, आ नी है कठी ऊंदरां री दवाई नी है। जणा ओ एक मुरियो ले परो सोरम ली। सोरम लेवे तो देसी घी अंधारे में छानो रहे को। ओ मन में ज्ञान करियो रे, तो भोजन तो देसी घी है, अर बाजरी को है होगरो। ओ तो ले मुरियो जीमणो स्टार्ट। अब वो आयोड़को देवासी जीमे, दे दे खलखली, अर दे दे फंफेड़ी, दे दे धूणी, हिरक हिरक पाछो, गुड़गुड़ा आडो, बाई बाई लातां, पेट कर लियो फुटबॉल ज्यूं। लुगाई कियो ओटिया रा काका, अर पदकूड़ी रा पापा, अर लपकूड़ी रा दादा, भळे कीं ले ओ। ओ कियो बेटो बोलिया नी, ओळख्या नी। तो हमें मामलो गड़बड़। ओ होळे के, होळे। यूं कह परो लोटो ले परो चलू। लुगाई ने उठा नी पड़ी बेटिया, ऊं आज, ऊं यूं और की करे। तो लुगाई जाणियो कि आज ये डरता ऊं चेंज। डरता है मतलब चेंज हुई आवाज। अब ओ पूगो जको पेट करियोड़ो फुटबॉल ज्यूं, देसी घी रो चूरमो जीमियोड़ो। तो देसी घी रो चूरमो जीमियोड़ो। ओ बठूं बारे निकलियो जको बा डोरी ने आपरी हाथे लियो। ओ बठे राखी कोनी। ओ कियो टेलीफोन हाथे चाहिए बापड़ो, बिने जीमावां दूजोड़ा ने। बो भूखो हूतो। ओ बठे गियो जा परो न बो हूतो, बो धूजे बी मांजी माथे। डग डग कांपणी चढ़ी हुई। बो धूजे। ओ जावता ही बिने पगाणे बैठो। के बो चमकियो, के चमक मती गेलिया, डर मती। ओ कियो करे के? तो करे के थारे इलाज करूं पक्को। ओ कियो के इलाज करे? ओ ले परो बंधणो नी पग हेठो हो। ओ कियो रे मैं तो आगे ही घणो ही डरूं। ए, थू बेटो भळे पग। ओ पग क्यों बांधे? तो भाई जिकने ओ अठे सिस्टम में देख लियो, डाकण कठी देख नहीं कोई। अठे एक नियम बणियोड़ो है, हेला करन कोई जिमावे। अठे डोरियां ताण ताण। अठे हेला करन नी जिमावेला, तू भरोसे हूतो रहेला। अठे वो पग रे बांधेला डोरी। अर मने ही खुद ने में देख ले, म्हारे हाथ ऊंगले घी आज सुख ना आवे। दपू जीमियो। अर ओ थारे पग रे डोरी बांधने ना, डोरी माई तणीजे जण तू माई। ओ के मारे जीमणो कोनी, तू मारे पग डोरी खोल दे। ए डाकण आएगी तो मारू भाजीजे कोई। मारे पैंकड़ बोलजे। ओ कियो कठी डाकणियां कोनी, तू हू जा। ए डोरी ताणे जण तू तारो माई। ओ धापोड़ियो आ हूतो जो इने तो नींद अब वो घर को धणी, बिने बेटी बा भूख लागोड़ी जो नींद जागी। जागी के पगां हामी देखे तो डोरी नी। ओ कियो रे देख बेटो, ओटिया री काकी बा कहती कि मैं थाने रोटी जिमाऊं, पग रे डोरी बांधूं। बेटी बा तो आपरी जीमन हुई। अब एकला ही हूता। ओ बठूं यो रवाने गियो माई। बा लुगाई काई करियो कि आपरे चूरियो चूरण माई भोजन। भोजन जीमे रो मायले पाड़े गळो काढन कियो के करे? आ कियो करे भळे के रोटी जीमां। तो पछे एकली तो क्यों हाको करो धापा धूपा, हमें थे जीमन गिया। अरे हमें थे मारे हाको करो जण बे मारे कनूं चूरियो खोई। ओ कियो थारो बावो कुण जीमियो? मैं तो सीधो सेठ हूँ, तू देख ले पेट में कुकरिया क्रिकेट मैच खेले। आतरा जूतम जूत आयोड़ा। माई कुल्लाट बाजे। आ कियो क्यों हाको करो? हमें थे 3 किला जीमण जीमन गिया। अर मोटोड़ो रोटो 3 किला रो, पाव घी, अर बिंगा थे पैंकड़। ओ देन मिलियो तेरो बाप दूजा रो तू पग बांध दियो। तो मेरो तू पग बांध दियो को। आ कियो रे पग मैं थानलो बांधन गी। तो बारे बो टेलीफोन चेंज। तू तो पग बांधन गी, मैं तो हूतो नींद में। बो बेटो पूगो जो दूजोड़ो लप आपरो पग बांधन मैं यान जीम। लुगाई कियो सा मेरो भोजन जीमगा, तो हमें बे मैं बिनो मुंडो ही मुंडो कूट। तो मैं बीने कूटूं। धणी देन बोलियो, जीमने किता आया? तो आयो तो एक हो। तो थू बस भूखोड़ा रे पैकेट बोलाय दिया जणा। हाँ, पछे भाई बे दो है, बारे होता है। अब केवत में केवे के चरे तो हूर न कूटीजे पाडा। अर बेटो जीमणियो जीमजे, थू बापड़े बीने भूखा रा पैकेट। जणा उण टेम रे मांय ओ धणी बीने लुगाई ने कहे, जण लुगाई कियो, मैं ही धणिया होशियार हूँ, हाव भोली मैं कोई। तो होशियार है जण थू के बुट परीक्षा करी के मैं बाहर जाऊं, बाहर जान दोनों री परीक्षा करूं और पछे बीं मुंह कने मुंह ले जा और बीं होरम लेऊं। जिणे मुंडा मूं घी की सुगंध आई, बीनो पछे मुंह ही मुंह बांग। अर हगड़ो मुंह ही मुंह। ओ देन बोलियो, मरने कनी खाएगा तो खाएगा, अर दूजी रोटी बणाई देन मने तू जिमाई। अर जिमाई दे। अर नी वे तो एक दूजोड़ा ने भी नी हेलो। आ के नहीं, ओ तो भोजन हो तो धींगणे जीमगा। वो तो धींगणे जीमगा। अब उण टेम रे मांय धणी देन बोलियो, वाह भाई, तू नी धारे तो जा, तू थारे मुंडा हूँ। अब उण टेम रे मांय आ के करियो, डोरी बा भेळी करती करती रात री टेम हुई बीर। बे बाहरले पाड़े मांजी ढाळियोड़ा हुता। वो धापोड़िया ने तो नींद आई। अर वो भूखोड़ो, वो जागतो, बीने नींद आवे नी, वो कह रे बेटो डाकण हमें ही आवे, हमें ही आवे। जिते थोड़ो गळो काढ देखे, अर बेटी बा आवे हपीड़ उठती। ओ कियो रे, हमें आधी रात हो, ऊंचो तारो चांद आयोड़ो है, अर आधी रात हुई न हमें डाकण की। हमें होळे होळे बीने इशारा करिया, कियो रे तेरी माँ डाकण आयगी, जाग तो खरी। वो पड़ियो डडाट बजावे। वो नींद रा धुआं बोलावे, क्यों वो तो देसी घी जीमियोड़ो, वो केन जागे। ओ कियो रे हमें तीन हुता, भगवान जाणे केटा डाकण किंग आमी। ओ अरदास करे, हे भगवान, आज बचाई दे तो पछे आगे हूँ एड़े घर में रात ही। भाई आज म्हाने माफ कराई दे तो पछे आगे हूँ मैं कदी रुकां को। हमें अरदास करे, हे भगवान, म्हारे हामी मत आजो इने, ओ नी डरे, इण हामी डाकण की जाजो। क्या केवे कि इण घराला हामी जाजो। अब इण पग रे डोरी बीने ज बांधने। बा सीधी घराली जान बीने पगां हाथे ऊभी। ओ माथे चादर ओढ़ियोड़ो ने एक ठींडो बींगे मांय कर देखे। बीने मांय जकार मांय कर। ओ कियो ले बेटो, डाकण की आई आपण कने। डाकण ने ठा के ओ सबूं ज्यादा डरे, ओ पहली पैकड़ आपणे ही। ओ हुतो हुतो धुजे डग डग, अने डग डग, बा कांपणी चढ़ गई। इने हाथों ताव हाथे। अब एकांतरा, बिलातरा, हल्दिया, ठाडिया, अटकणिया, गुड़कणिया, नावणिया, दौड़निया। काळजो करे, गळ पड़ियोड़ो मतीरो करे ज्यूं। डबड़क, डबड़क, डबड़का करे। ओ कियो रे बेटो, केड़ा आज रात रुकिया? जेड़ा उण टेम रे मांय आ कियो भाई, आपां हालां इण मुंह कने, अर मुंडा री शर्म। ई तो आपां ने के ठा ओ जीमियो के वो दूजोड़ो। ई तो हमें के कीने कूटां। अब आ गी मुंह कने। ओ कियो रोई लिया बाप ने बेटो, पगां हाथे हामी खावे कोनी, हमें बेटी मुंडा हामी। अरे बेटी डाकणी बड़ी खतरनाक है। पगां धकी नु खावती तो हाको तो करता। हमें बेटो तो हाको ही करण दे। अब वो हुतो तो धूजे, अब पूरी मांझी धूजे। आ के करियो कि भाई ऊपरों मुंह कने बा मुंह लाऊं ढूकी। ओ कियो रे, आ पैंकड़ा पण मुंडा रा बोला। अर शरीर रे मांय ओ नाक है, आ नाक रा जरूर पैंकड़ बोला है। क्यों आ नाक है यार, पछे शरीर तो कोई काम रो ही रह को। नाक है यार बाद में शरीर वे केड़ो के गाड़ी घालण आली गुडाळ जेड़ो। अब आ मुंडा रे कने मुंह लाऊं ढूकी, अर बी टेम रे मांय ओ बढ़िया फर्स्ट क्लास एक मुक्को जमायो। मांय हूतो तो मुक्को जमाय, मुंडा रे मुंडो कने लावे और हिरक पाछो जोरूं भवान बी गुद्दी में बसेड़ में लियो, अर वो पड़ती रो एकदम धमीड़। धापोड़ियो कियो रे के धमीड़ बाजे रे, के थारी माँ डाकण आयगी, भले धमीड़ ही बाजे। म्हारे तो अठे बचीड़ बाजे है, थू भले के बचीड़ बाजे। बेटो 3 किला रा पैंकड़ बोले, कणाकलो डलडाट करे। आ मार, म्हारे तो पैंकड़ है। अब वो धापोड़ियो, वो ले मुको बढ़िया फर्स्ट क्लास जमा दो एक वो दरका है। ठीक है। थपाक थपको थापां रो, थोड़ो थोड़ो लचीड़ो मांय लातां रो। अर धणी डाडियो। धणी कियो रे करो कांई, तो के डाकण ना पैंकड़ बोलावां। ओ कियो रे किणी माँ डाकण, आ तो म्हारी लुगाई है। तो लुगाई है, जण रात रा पगातिया हीरातिया के करे? आज तो कहती कि रात रा डाकण आवे। अरे आ तो कहती तो ई झूठी बात करी। तो जण मैं तो हाची बात रे भरोसे दो दो मुका। आ डाडी कियो रे मेरो ही तो घी को चूरमो खायगा न मेरी गुद्दी बांध वो देवासी कियो जण म्हारो पग बाळ ने खांचियो। थूं खांच खांच अर पग ने ताण ताण माई चूरमा जिमाया। तो थे ऊं हूं कीकर करी बोल, मैं कियो भड़ ले हो की, तो ऊं हूं नी करूं, जण हां करूं। अब उण टेम रे मांई घर रो धणी कियो, धूड़ बा लारे, अन थोड़ी रोटड़ी बणाई दे, इण दूजोड़ा ने जिमाई दे, मने मने जिमा दे। थूं पाव घी रा पैकेट बोलाई दिया, अन गुद्दी भळे भंगाई। आ कियो, मैं तो भाई धणिया ओटिया रा काका, आज हूं 3000 तलाक एड़ो नेम राखूं को। धणी कियो, मैं ही को राखूं। ए नेम में पड़ता खाई कोनी। जणा बिने दोनां ने कियो, भाई यूं करो, तने भावे तू ही जीम ले, मैं दोनां ने भेळू भळे करावां। ओ के थे भेळू कराओ तो भळे कर ले मैं तो। अब 3 किला जीमोड़ के वो तो नींद खांचोड़ के भळे जीम ले। खाली हो गयो वो तो। खाली हो गयो। अब बढ़िया फर्स्ट क्लास बने जिमाया। जिमान पाछा सत्संग चलती बठे बाजार में हुणी। गुरुजी कियो नेम कोई झेलो वो छोड़जो मती। ओ के बाबजी आगे तो पाडा रा पूंछड़ा टूटा न हमके गुद्दी बांधी। हमें नेम ने कितोक राखां। गुरुजी कियो हमके के झेलियो के मैं किनी पाणी एक रोटी आलो नेम झेलियो। तो के उल्टा नेम झेलणो थोड़ी केवां। हमेशा नेम केड़ो झेलणो के बेटा वास्ते माता पिता वे भगवान समान, बेंकी सेवा करणी। लुगाई रे वास्ते पति वे परमेश्वर जोड़े, बा पति री सेवा करणी। और सुबह री टेम रे मांई चिड़िया ने चूण अवश्य देणो, मुट्ठी दो, लप देवो, कितो ही दो। रोटी बणावे बीमूं एक बाटियो कुत्ता रे वास्ते अलग, छोटो मोटो कितो ही हो, एक रोटी छोटी मोटी वे, छोटी गवी बच्ची वे, बिने देणी। अगर ओ आदमी लुगाई नेम झेल ले तो बिना बेड़ा पार। शाम की टेम हुआ, भाई आपां मांजी माथे हुआ नी, बी टेम रे मांई सूती टेम में पांच नाम भगवान रा। तो आपणो जीव है आत्मा, ये आत्मा जीव रे माथे भगवान मोक्ष कर दे और एड़ो विचार बणे। जो नेम है, वो ही नेम है।